तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम नया भोजपुरी मेटर मेल फीमेल गीत बाटे और बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बने। दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा देता नी और बढ़िया ढंग से गायकी कर देता नी तो गाना 100% वायरल हो भैया। बहुत अच्छा मेटर बाटे, एकदम धुन नया बाटे। तो चलिए देर ना करते हुए मेटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो कि रुआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के मीटर नहीं खे मिलत, बढ़िया गीत नहीं खे मिलत, पसंद के तुकबंदी नहीं खे मिलत, तब भैया एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं खे। रुआ जब हमारा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के मिलत रही। काहे कि भैया हम हर तरह के मीटर लिखे नहीं, हिंदी में या चाहे भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज लेनी और मीटर मन पसंद के देनी। चाहे रुआ ऑर्केस्ट्रा सॉन्ग लिखवाई, सैड सॉन्ग लिखवाई, और चाहे धोबी गीत लिखवाई, रंगदारी लिखवाई, चैता, चाहे पूर्वी, निर्गुण, होली, कोनो प्रकार के मीटर रुआ चाहिए बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ, आज के मीटर स्टार्ट कर लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बाई गीत के। देखिए पहले मेल के पार्ट बाटे, मुखड़ा बा लागोता करेलू दूधवे के कुला, बेस्ट बावे गोरी तोहार रसगुला। लागोता करेलू दूधवे के कुला, बेस्ट बावे गोरी तोहार रसगुला। आ बड़ा पड़ता पसंद देखी बिगड़ता मन, बड़ा पड़ता पसंद देखी बिगड़ता मन, आ टेस्ट करे खातिर दिल बा बेकाबू। लड़की कही कि कदिली बर तोहार डैमेज हट, तनी दूरे रह ये बाबू। आ कदिली बर तोहार डैमेज हट, तनी दूरे रह ये बाबू। लागोता करेलू दूधवे के कुला, बेस्ट बावे गोरी तोहार रसगुला। अरे लागोता करेलू दूधवे के कुला, बेस्ट बावे गोरी तोहार रसगुला। बड़ा पड़ता पसंद देखी बिगड़ता मन, आ टेस्ट करे खातिर दिल बा बेकाबू। कदिली बर तोहार डैमेज हट, तनी दूरे रह ये बाबू। कदिली बर तोहार डैमेज हट, तनी दूरे रह ये बाबू। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबके पसंद आयल हुई। हमारा गाँव में कोनो गलती भइल हुई तो क्षमा चाहता नहीं भैया, काहे कि हम गीतकार बानी, रुआ के डमी बता सकता नहीं। अब गावल रौरा ऊपर निर्भर करता कि रुआ एकरा के कितना बना के गा सकता नहीं। अगर बढ़िया से बना के गा देतनी तो ये गीत पक्का बच जाई भैया। अगर ये मीटर पसंद बा और फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। बेहिचक कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा आ चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा रुआ संपर्क कर सकीले। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर नया होखम तो भैया रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। अगर रुआ सिंगर होखब तो दोसर के हमारे चैनल के सब्सक्राइब ना करी भैया। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक क्लियर मती चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि है विजय आगे से भइल हुई तो क्षमा करब भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।